शकैतो भैन जी, तुस कि'यां इत्थै? एह् केह् ऐ? एह्, में ना अज्ज बार्डर पर बैठे दा, बार्डर पर जेह्ड़ा इक तुसें दिक्खेआ, वाघा बार्डर च बी परेड शुरू होई, सुचेतगढ़ बार्डर बी शुरू होई ऐ। ते में एह् सोचा दा, एह् कैह्ली नफरत दी दीवारां बिच पाई दियां, एह् तारां फाड़ियै साइड पर सुट्टी ओड़ो। अगर में ना लाइन आया था, लाइन, ते में बोला, मोइये, चार कताबां पढ़ी दी होंदियां ना, ते तुगी पता होंदा, उसी लाइन निं आखदे, लोपड़ आखदे, लोपड़। लोपड़। ते उद्धरों आखदे, लोपड़? उत्थै साहिल सिंह राजपूत बी हैन, राजा वीर, ओह् बोलदे, "मैडम जी, उसी लोपड़ निं आखदे, लैपड़ आखदे।" ते सही बापस बोलदा, "मोया, केह् आखदे? लैपड़, पुट्ठे हत्थ दा पौना त्रैपड़।" आखदा कि दिक्खो जी, असें ते छेड़ना ही छेड़ना कुड़ी गी, भामें बाद च त्रप्पड़ खंदा रौंह्दा, लेकिन छेड़ना ओह्दा जन्म सिद्ध अधिकार ऐ। ते फिर ओह् बड़ा इ'यां दिक्खा दा, "लहू मूंह लग्गेआ।" ते मेरे कन्नै सही होंदा, में इसी आखना, "ठैहरियै तू 2 मिंट बैठ, में इसी मजे च खानी ऐ।" ते फिर में ओह्दा लहू जेह्ड़ा ना, ओह् लहू लुहान करी ओड़ना। ओह् कि'यां करना फिर, जिसलै उद्धरों इ'यां करन दा, "लहू मूंह लग्गेआ", ते में बी इ'यां कापी पेस्ट करना, "लहू मूंह लग्गेआ", ते मेरा लहू घूमदे, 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 घूमदे इ'यां करी ते इ'यां जंदा। कि में सड़ा ही होंदी, शकैतो भैन जी होआं, मिगी पता ओह्दा मरा केह् केह् लेई देई सकदा। ते फिर ओह् बोलदी, "तुगी पता अजकल ना फलाने दी कुड़ी ना," हे माई, में ओह्दी स्कूटी पिच्छे दिक्खी ही बैठे दे, "फलाने दी कुड़ी ना, में ओह्दे मोटरसाइकल पिच्छे दिक्खी ही।" ते इंदर में शकैतो भैन जी, "ओह् ते सब ठीक ऐ, में तेरे आह्ली कुड़ी बी दिक्खी, मेरे मुंडे पिच्छे बैठी दी ही।" ते एहो जेह् किरदार कि अग्ग लाने आह्ले किरदार होंदे न। नमस्कार, दैनिक शिव टाइम में आप सबका स्वागत है। मैं रश्मि शर्मा, कैमरामैन शुभम भगत के साथ। दिन त्यौहार कोई भी हो, बड़े बड़े नेतागण जनता को संबोधित करते हैं, उनको बधाइयाँ देते, ग्रीट करते हैं, तो क्या मीडिया कर्मी का मन नहीं वो भी अपनी जनता को ग्रीट करे? क्योंकि मीडिया कर्मी हर एक नेता को बनाता है, मीडिया कर्मी हर एक जनता की आवाज़ को प्रशासन और सरकार तक लाता है, इवन के सरकार की कारकर्दगी को भी सामने लाता है, तो पर मीडिया के लिए कोई बात नहीं करता। अफसोस की बात है, छोटी सी मन में बात रही तभी हम कर रहे हैं। पर हाँ, हमारे मीडिया कर्मी कुछ ऐसे भी हैं जो वर्सेटाइल पर्सनालिटी, यानी मीडिया एज ए रिपोर्टर होने के साथ साथ वो एक्टिंग भी करते हैं। अब ये देखना है वो किस अंदाज में जनता को दिवाली की बधाई देते हैं, क्योंकि शकैतो भैन जी, राहुल खत्री उर्फ शकैतो भैन जी, आपने कई बार इनकी कॉमेडी वीडियो देखी होगी। आज हमने भी कहा चलिए आप जनता को रूबरू करवाते हैं और सामने हंसाते हैं एक मैसेज के माध्यम से। शकैतो भैन जी, तुंदा बड़ा बड़ा स्वागत ऐ साढ़े दैनिक शिव टाइम च। एह् तुंदे चैनल दा बी मता मता धन्यवाद ते कन्नै रश्मि मैडम तुंदा बी मता मता धन्यवाद। मिगी बड़ा अच्छा लग्गेआ कि दिक्खो इक डिफरेंट तरीके कन्नै, यूनिक तरीके कन्नै तुस साढ़ा मैसेज, थुआढ़ा मैसेज। आहो, मड़ेआ, होर केह्? हां, स्हेई गल्ल ऐ। दिक्खो, हून में अपने किरदार च आई जन्ना। बिल्कुल। ओह्दे बाद तुसें तुस आई जाओ ना शकैतो भैन जी, हां, शकैतो भैन जी दी में गल्ल सनां। दिक्खो, शकैतो भैन जी गल्ल सनाना, साढ़ी ना इक मैटाडोर आई ही, मैटाडोर पार्ट 2 दा आया, इक, मतलब, सैकंड वर्जन आया हा। शकैतो भैन जी, पैह्लें अपना एह् मास्क थल्ले करो, स्हेई लोक तुसेंगी दिक्खन, स्हेई गल्ल, में थोह्ड़ा मास्क तारी लैना, लेकिन एह्दा मतलब एह् निं ऐ, में कोविड दे सारे प्रोटोकॉल पूरे फॉलो कीते, दो इंजैक्शन टीके बी लाए दे शकैतो भैन जी ने, ऐसी गल्ल निं ऐ। अस बी लाए दे। ते में चुगली आह्ले बाबे दा नांऽ बी धारे दा, ऐसी गल्ल निं ऐ, दो त्रै नांऽ में धारे दे न। ते जिन्ने बी लोक दिक्खा दे ना, में तुसेंगी पैह्लें सनाई ओड़ां, मैटाडोर पार्ट 2 जेह्ड़े सैम प्रोडक्शन दी वीडियो आई ही, ओह्दे च में ऐसे शकैतो भैन जी दा बी किरदार नभाए दा। ओह्दे च इक डायलाग ऐ बड़ा फेमस जेह्ड़ा होआ, तुसें लोकें ने बड़ा प्यार दित्ता। ओह् डायलाग एह् ऐ कि मेरे कन्नै संयम पंडोह औंदा ते ओह् बोलदा, "प्रीति, तेरे को पता है, गांधी नगर में ना लाइन आया था, लाइन।" ते में बोला, "मोइये, चार कताबां पढ़ी दी होंदियां ना, ते तुगी पता होंदा, उसी लाइन निं आखदे, लोपड़ आखदे, लोपड़।" लोपड़। ते उद्धरों आखदे, "लोपड़?" उत्थै साहिल सिंह राजपूत बी हैन, राजा वीर, ओह् बोलदे, "मैडम जी, उसी लोपड़ निं आखदे, लैपड़ आखदे।" ते संयम बापस बोलदा, "मोया, केह् आखदे? लैपड़, पुट्ठे हत्थ दा पौना त्रैपड़।" बड़ा आया लैपड़ आह्ला। कन्नै ना मैटाडोर च कुछ किरदार ऐसे होंदे न जेह्दे दिक्खियै हास्सा आई जंदा। गंदा जेहा इ'यां कीता हा तुसें? नेईं, ओह् ते कीता, ओह् इ'यां दिवाली बिच खराब होई जानी थोह्ड़ी। ते पिच्छू इक मुड़ा बोलदा, केईं बार होंदा कि कुड़ियां दिक्खियै मुड़े थोह्ड़े इ'यां कमैंट पांदे, कम्पलीमैंट करदे, ओह् पिच्छू आखदा, "मैडम, मे आई हैल्प यू?" "ओए, तूं मती अंग्रेजी निं झाड़ ऐ, जे सनाया ना तूं पिच्छू चुंडू पड़ा दा हा, ते थप्पड़ तुगी पेई जाने आ, बेही चुपचाप करियै।" ते इन्नी देर केह् होंदा, राजा वीर जेह्ड़ा भूंड आशक, ओह् ते मनदा निं ऐ। ओह् भूंड आशक आखदा कि दिक्खो जी, असें ते छेड़ना ही छेड़ना कुड़ी गी, भामें बाद च त्रप्पड़ खंदा रौंह्दा, लेकिन छेड़ना ओह्दा जन्म सिद्ध अधिकार ऐ। ते फिर ओह् बड़ा इ'यां दिक्खा दा, "लहू मूंह लग्गेआ।" ते मेरे कन्नै संयम होंदा, में इसी आखना, "ठैहरियै तू 2 मिंट बैठ, में इसी मजे च खानी ऐ।" ते फिर में ओह्दा लहू जेह्ड़ा ना, ओह् लहू लुहान करी ओड़ना। ओह् कि'यां करना फिर, जिसलै उद्धरों इ'यां करन दा, "लहू मूंह लग्गेआ", ते में बी इ'यां कापी पेस्ट करना, "लहू मूंह लग्गेआ", ते मेरा लहू घूमदे, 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 घूमदे इ'यां करी ते इ'यां जंदा फिर। ते में आखेआ, ओह्दे बाद जिसलै में आपे सीन दिक्खेआ ना, ते मेरा हास्सा निकलेआ ते कैंह् गेई आई, में होएआ केह्? पर ऐसी गल्ल निं ऐ, में ओह्दे पैह्लें बी सैनिटाइजर लाया ते बाद बी लाया, मतलब हत्थ साफ कीते हे। ते एह् ओह्दा इक किरदार हा। खैर, रश्मि मैम, हून अपने असली किरदार च आई जन्ने आं। नेईं, अस चाह्न्ने आं, नेईं, नेईं, शकैतो भैन जी, तुसें कि'यां सोचेआ एह् किरदार दा कि चुगलियां मारदे ओ तुस? हां, चुगली आह्ले बाबे दी में सनाना, ते उस तों पैह्लें चुगलियां बी ते बड़ियां मारदे शकैतो भैन जी, तुस दूएं दे कन्नां च दिक्खी दिक्खी बड़ियां गल्लां हां, ओह् बी में तुसेंगी गल्ल सनाना, होंदा पता केह् हा? इंडिया दा मैच दिक्खना होंदे अस, ते अस ना लोकें घर झांतियां मारने आदत होंदी केईं आंटियें गी। ओह् केह् करदियां? सनाई बी सब कुछ ओड़दियां, फिर आखदियां, "सनाई बी कक्ख निं ऐ।" एहो जेही शकैतो भैन जी होंदियां। दो जनानियां होंदियां इक पास्सै, आंढ गुआंढ आपस च गल्लबात करा दियां होंदियां ते इक बोलदी, डैल मारा दी, "तुझे पता आज मैं शॉपिंग करके आई हूँ, मेरे मराए ने एह् लेई दित्ता, मेरे मराए ने एह् लेई दित्ता।" ते कन्नै गै में सड़ा दी होंदी, शकैतो भैन जी होआं, मिगी पता ओह्दा मराए केह् केह् लेई देई सकदा। ते फिर ओह् बोलदी, "तुगी पता अजकल ना फलाने दी कुड़ी ना, हे माई, में ओह्दी स्कूटी पिच्छे दिक्खी ही बैठे दे, फलाने दी कुड़ी ना, में ओह्दे मोटरसैकल पिच्छे दिक्खी ही।" ते इंदर में शकैतो भैन जी, "ओह् ते सब ठीक ऐ, में तेरे आह्ली कुड़ी बी दिक्खी, मेरे मुंडे पिच्छे बैठी दी ही।" ते एहो जेह् किरदार कि अग्ग लाने आह्ले किरदार होंदे न। ते होर कुसै घर लड़ाई पोआइयै, फिर शीशे दिक्खियै, तमाशा दिक्खियै होंदा, फिर ओह्दे बाद अंदर जिसलै जूत परेड चलदी ना, भांडे बज्जा दे, एह् रिमोट जा दे, ते ओह् सारा बड़ा मजा, मतलब सोआद ते बड़े लाए दे न ओह्दे च। अग्गें पिच्छें घर अपने म्हल्ले च निं इ'यां करदे तुस? नेईं, केईं बार पता केह् होंदा, शकैतो भैन जी मेरा किरदार ऐ, फिर ओह् जी वीडियो जिसलै मेरी लाड़ी बी दिक्खी लैंदी ना, ते फिर मी आपे सामनै मुश्कल होई जंदा यार। ते चलो, चाह्गे हून तुस ना अज्ज अपने ही किरदार, शकैतो भैन जी दे किरदार च कि'यां अपनी जनता गी ना दिवाली दी विश करगे? अस चाह्न्ने आं साढ़े अस शकैतो भैन जी दे अंदाज च आखी लैओ, जां फिर बड़े किरदार, राजे वीर दी बी में इक, मतलब, गर्लफ्रेंड टाइप बनी दी आं, ते ओह्दे च बी में इ'यो बोलना चाह्न्नी आं कि दिक्खो जी, आपस च रली मिलियै र'वो, मेरे आंगर कुसै दी चुगलियां निं करो, चुगली आह्ले बाबे दा नांऽ धारी लैओ। दिक्खो, आपस च प्यार बंडदे र'वो। दिवाली दे दीवे ते तुसें बालने बालने ऐ, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै प्यार दे दीवे बी बालने ऐ। बिल्कुल। जिन्ने बी मजहब दे लोक न, हिंदू, मुसलमान, सिक्ख, ईसाई, सारे आपसी भाईचारे कन्नै रौह्न, इक दूए दी शकैतां निं लान हैन। जि'नें शकैतां लानी, मी लाओ, में शकैतां अग्गें ट्रांसफर करगा। शकैतो भैन जी में आं, तुसें शकैतो भैन जी निं बनना। दिवाली दे पटाके मसाले मसाले लाई लाइयै, इन्ना मसाला लाना, इन्ना मसाला लाना कि ओह्दे बाद धोने पौने निं मसाला, बम्ब बाद च फटे, हत्थ पैह्लें फटी जान। कितने घरें गी अग्गें पिच्छें अग्ग लोआई। स्हेई गल्ल ऐ, स्हेई गल्ल ऐ। और में आखना, तुसें शकैतां निं लानियां, पता केह् चक्कर ऐ? शकैतां लाओ लेकिन शैल आह्लियां, ओह् बी किस स्हाब दियां? जि'यां में आखना, "रश्मि मैडम जी, तुस बड़ा अच्छा कम्म करा दे ओ।" एह् निं कि इं'दे मूंह पर बोलना, इं'दे पिट्ठ पिच्छे बी चार बंदे सामनै अच्छा करा दे न। इक में एग्जांपल दित्ती ऐ, सारे बारी शकैतां लाओ लेकिन शैल शैल लाओ, माड़ियां निं लाओ। अगर माड़ियां लागे ना ते तुं'दे घर बी लोपड़ आई जाना। उ'ऐ लोपड़ जेह्ड़ा गांधी नगर आया ना, गांधी ने लेआंदा शकैतो भैन जी, शकैतो भैन जी। लोपड़ आए। लोपड़ उद्धर आया था ते में घर बी लोपड़ दिक्खा दा हा। जी, जी। उसलै में आपे लोपड़ बने दा हा, तुसें पता ऐ। हां, बिल्कुल, बिल्कुल। ओह् तुस कवर बी कीता हा। नेईं, ओह् आह्ला लोपड़ निं, ओह् आह्ला कवर कीता हा, समझ? हां, ते उसलै में लोपड़ बने दा हा, ते उसलै पुज्जी निं पाया। लेकिन अगर तुसें शकैतां लाइयां, इक दूए चुगलियां कीतियां, आपसी च मन मुटाव रक्खेआ। शकैतो भैन जी ने पूरी ध्यान रक्खना तुस। ना, में पुज्जी जाना तुं'दे घर। बस अगली बारी इ'यां कमेंट बाक्स च ना तुस लिखी ओड़ो थल्ले, ठीक ऐ? एह् वीडियो तुसें कि'यां दी लग्गी और शकैतो भैन जी लैपड़ पुज्जे निं पुज्जे, शकैतो भैन जी निं पुज्जे ना, लैपड़ कोला मती खतरनाक शकैतो भैन जी। ते खैर, thank you, thank you so much, thank you so much. Rahul Khatri जी। दर्शकों, ये हमारा मनाने का मतलब ये था कि काफ़ी सारी टेंशन में इस समय माहौल चल रहा है जम्मू कश्मीर का, पर कहीं ना कहीं हंसना और हंसाना बहुत बड़ा काम है आज के दौर में। तो हमने यही कहा कि आज हम अपने ही मीडिया कर्मी के माध्यम से आप तक किस तरह से विश पहुंचानी है। स्टार्ट बोलेआ रश्मि मैडम, वर्सटाइल। मैं इक ओह् अपनी खूबी दस्सी ओड़ना, पता कि होर कोई पुछदा नहीं खूबियां, इ'यां मौका थ्होए दा, प्लेटफार्म थ्होए दा। मैं तुसें पूरा मौका दैनिक में आखेआ, मी ओहो जेहा मौका थ्होए दा, में नांऽ निं लैगा। साढ़े इक लीडर होर बी आए, आखदे, "अज्ज में नमीं नमीं ज्वाइनिंग कीती, अज्ज मौका थ्होएआ, दूई बार थ्होना निं थ्होना।" उस स्हाब कन्नै में आखेआ, "अज्ज मी मौका थ्होएआ, दूई बार थ्होए निं थ्होए।" में बैट बाल बी शैल खेली लैन्ना। साढ़ी इक मीडिया 11 दी टीम बी ऐ, अस मैच खेलने होन्ने, मतलब, ओह् गल्ल बक्खरी ऐ, बाद च इत्थूं गोड्डा सुज्जे दा, इत्थूं ओह्, बाद च कपड़े बी घर धोने पौंदे ओकड़े, डाइयां डुइयां मारी। लाड़ी निं धोई दिंदी तुसें? नेईं, इक बारी धोई ते गल्ल बक्खरी ऐ, में रोज गै मैच खेलने चली जंदा, केह् करे बेचारी, ओह् आखै, "आपे धो ते आपे गै रो।" ते एह् स्हाब ऐ। ते बैट बाल बी खेलना, अगर तुसें मैच दे बी कोई टिप्स लैने होन, उमरान मलिक ने 153 किलोमीटर दी स्पीड कि'यां कड्ढी? क्या बात। ओह् मिगी निं पता, ओह् उ'न्नै कड्ढी, मेरा जोड़ थोह्ड़ा लग्गेआ, में ते स्पिनर आं। हां, उंगलियां कुत्थूं फेरनियां, इ'यां करनी टॉप स्पिन, ऑफ स्पिन करनी, ओह् मिगी आंदी ऐ। तुस पुच्छी लैओ मेरे कन्नै, कमेंट बाक्स फालो करो, इं'दे चैनल गी फालो करो, रश्मि मैडम गी। और हां, लड़ाइयां निं करनियां, शकैतां निं लानियां, प्यार कन्नै र'वो। जी, धन्यवाद राहुल खत्री जी। देखिए, ये तो हमारे सामने पहले ही बोला, वर्सटाइल पर्सनालिटी है, जो पत्रकारिता के साथ साथ कॉमेडियन भी हैं और साथ ही साथ देखा अभी एक्टिंग भी कर रही है और साथ ही साथ शकैतो बहन जी का जो रोल है ना, वो हमें भी बड़ा पसंद आया, क्योंकि आज के दौर में सच्ची में जो सही लाइफ में, जो ओरिजिनल लाइफ में जो चीज़ें चल रही हैं हमारे डेली रूटीन में, ऐसा कोई ना कोई मोहल्ले में आपके भी होगा, हमारे भी होगा, जरूर चुगली मारता होगा, देखता होगा किसके घर में क्या झांक तांक झांक तो लगी रहती है। और ऐसी लेडी पुराने ज़माने में नहीं, अभी भी हैं। हाँ, पहले ज़माने में था, दीवारों पे चढ़ चढ़ के देखते थे, पर अब ना, अब गेट पर खड़े। तुस बड़े टैलेंटेड ओ, में सुनेआ तुस कदें कदार गाने बी गांदे ओ। इ'यां छोटे मोटे, इ'यां। छोटे मोटे। एह् में पता कैह्ली पुच्छेआ? क्योंकि गाने गाने दा शौक मिगी बी ऐ। मतलब चलो सनाई देओ तुस, अस ते इस समय नेईं गाई सकदे ना। केह्ड़ा गाना गाया? बिल्कुल, तुस गाई जाओ, तुस। केह्ड़ा गाना? शैल गाना जेह्ड़ा थुआढ़ा पसंद होए। में हून सुखविंदर जी दा हून आए दा हे, उं'दा में इंटरव्यू करने दा मौका थ्होएआ मी, ओह्दा मिक्का सिंह आए, उं'दा इंटरव्यू करना, उं'दे कन्नै सैल्फी। ते में फिर थोह्ड़ा जेहा गाना सनाई ओड़ना तुसें। अज्ज दिल खोह्लियै, यानी हून पूरे इमोशन च आ गेदे, मतलब पूरे इ'यां आर्टिस्ट आह्ले फील च आई गे पूरे। आ गेदा बेचारे, बाई गॉड। थुआढ़ा कोई फेवरेट गाना ऐ? निं मिलेआ हून। तुस करो। दिक्खो, में तुसें सनाना इक गल्ल, गाना मी पूरा कोई बी निं आंदा ऐ, लेकिन में सुर ना, सुर बड़े उच्चे लाना होन्ना, बड़े उच्चे। आए है, मिट्ठड़ी गाई देओ, क्योंकि डुग्गर प्रदेश। हां, मिट्ठड़ी, मिट्ठड़ी, मिट्ठड़ी कोला शैल मेरा निक्का, जेह्ड़ा मेरा जागत ऐ मुड़ा, ओह् एह् गाना गांदा ऐ, "डोगरे हो डोगरी दा मान रक्खेओ, डोगरी दी पूरी पहचान रक्खेओ।" फिलहाल में तुसें केह् सनाया, थोह्ड़ा थोह्ड़ा टैलेंट ऐ, हल्ले गाना सिक्खा दा। बाकी चुगली आह्ले बाबे दा नांऽ धारे दा, और सिंगरें दी बी माफी, मेरे सुर कोई अग्गें पिच्छें होए दे होन। ते खैर, thank U, तुसें इन्ना टाइम कड्ढियै मेरे दो त्रै चार अवगुण दस्से। अवगुण आखदे? नेईं, गुण दस्से। गुण दस्से। लोकें ने गुण च बी अवगुण तुप्पी लैने, तां करियै आखा दा। लोक दिक्खा दे तुसें, कोई निं, कदी कोई जनानी दा रोल करवाना पेगा, तुसें बलाई लैना। जनानी दा, नारद मुनि दा, ओह्दे बाद बाकी सारें दस्सने आं। टैलेंट थोह्ड़ा छप्पे रौह्ना चाहिदा। लोक इत्थै वीडियो सिक्खी लैगे, सारा टैलेंट ऐ। राहुल खत्री जी, धन्यवाद आपका हमारे साथ जुड़ने के। दोस्तों, ये थे हमारे साथ पत्रकारिता के साथ साथ और भी टैलेंट है जो अपनी जनता के समक्ष लाया और दिवाली पर किस तरह से विशेष, हम चाहते ज़रूर थे कि लोगों के चेहरों पर ये थोड़ा सा एक छोटा सा इंटरव्यू दे के चेहरों पर स्माइल आए, क्योंकि इस समय जो माहौल चल रहा, हम पहले भी कह चुके हैं, काफ़ी परेशानी वाला माहौल। काफ़ी पहले तो 2 साल कोविड ने घेरा रखा, लोग अपनी जानें बचाने के चक्कर में थे, पर फिलहाल अब त्यौहार आ रहे हैं, खुशियाँ फिर से वापस लौट कर आई हैं, तो हमारा फ़र्ज़ भी बनता है कि लोगों के चेहरों पर हंसें भी, हंसाएं भी, क्योंकि आज के दौर में ये काम सबसे बड़ा मुश्किल काम है। पर उम्मीद ज़रूर करेंगे कि एक बार फिर से कभी ऐसा कोई इनका किरदार लेकर अपनी जनता के समक्ष, ताकि लोगों के चेहरों पर खुशियां बनी रहे। फिलहाल हम कहेंगे आज छोटी दिवाली और कल बड़ी दिवाली है। हमारे चैनल के माध्यम, पूरी हमारी टीम के माध्यम, हमारे पूरी मीडिया फ्रेटर्निटी की तरफ से पूरे देश की जनता को, जम्मू कश्मीर की जनता को हार्दिक शुभकामनाएं। ग्रीन पटाखे जलाइए, खुशियां बांटिए और खुद भी खुश रहिए और दूसरों को भी खुश रखिए। जुड़े रहिए ऐसे ही हमारे साथ अगले अपडेट के लिए। अपने कमेंट ज़रूर कमेंट बॉक्स में दीजिए।